जी दीदी जी खाई खाई तो बताई तो कैसन बनैले बानी हम पनीर। तू बनाई बुआ खराब हो सकता ये इतना लागत हुए। हाँ जी दीदी जी हाँ। कहता ना चटक बन गइल है जी। हाँ तो चटक मसाला डालाइल बा तो चटक ना बनी। एगो बात जान जाई हमनी के गोतनी गोतनी के प्यार देख के आ जरूरत आई बुढ़िया कैसे दोनों गोतनिया बाईस मिल मिला के ई बताई कि हम रौरा के ना जाना मानम रौरा हमारा के ना जाना मानम तो गैर आदमी जानी मानी। अच्छा सही बताओ हम तहारा के ना करब तू हमारा के ना करबू अपना में मिल कर रहल जी तबे नु ना बोले वाला ऊ तो चाहबे करी कि फुट मत होइए सन तो हमारा से बोली हस जी। अच्छा ये बताई तो उनका से नहीं क्या बोलत हां ना उनका के ना पूछू कहीं दीदी ऊ ना चाहे लेकिन मिल कर रहसन कब सुनी रउआ जब तक ना खाना खाई ना तब तक हमार खाए के मन ना करे जनी एक संग खैला के लागेला कि हाथा ना बेसियो खा जेल जी पते ना चलेला। ई बात तो बा दीदी जी। कितना निक लागत जी बहुत चटक ना लागत है। आ कनी की बताई साजी बेरा का बनाई हम सांझी बेरा कुछ ना टमाटर के चटनी आलू उबाल के आलू पराठा एकदम बढ़िया से तीता खट्टा मीठा 3 गो चटनी बनी। हां पराठा एगो इमली के बना देम आ एगो एथी के बना देम आई का कहल जाला जी धनिया के मरचा टमाटर के आ एगो बना देम चीनी वाला अच्छी वाला मीठा। हम चूल्ही पे बैठ के कुल ऐतु करवाएं खा लेते हैं तो जाते हैं द्वारा पर कुल सामान उरिया के ले के जाके बरम में से देके एक बाद में हम कुल चूल्ही तक बैठ के करवाएं नु। जी अभी तो बुढ़िया देखे तो ओकरा पेट में कैसे लोट दी कि कैसे दोनों खाता ऐसन कैसे। अरे खा ले जल्दी जल्दी देखी हम तब नु देखी जल्दी खा हो ना तो जानत नहीं हूँ मम्मी जी देखम तो खाते जी हमारा में यह तबाह के हम खाइए ना पाई ना जान जाई आ ये बुढ़िया देख के जरे ले कहता ना खातिया और मैं भागे लागत आ गई काजी बकरिया लेके लागत तो बहु यही से बच्चा तनका जलन समा जाए ई का हो हाय अब भूख लागल तो मम्मी अब खाई ना आदमी ठीक बा गोतनी गोतनी मिल के बाऊ जा खा तो जाऊ ठीक बा गोतनी गोतनी प्यार बा खा तो जाऊ अलग के बात होगे लेकिन कम से कम सोचे के चाहे तो सास खइबे ना करे हमनी के दोनों गोतनी खाते जा वो हणिए। अच्छा ये बताई मम्मी जी कि रउआ आई 12 बजे राती में त 12 बजे सास के में जोही भूख लगा दीदी जी के काम करने खा ली हमहू खा लेनी हमरो लागल लगा। अच्छा दीदी जी कहते इनका भूख लगल त खा लेनी तू कह उनका भूख लागल त खा लेनी ई कह जे त हमनी के मने में दुन आदमी के खाए के निमन होता घर में कहानी। अच्छा रउरे बताई पतो अगर मिल के भाई लोग तब के दिक्कत का बा मम्मी आपके तो सोचे के चाहिए कि भले दूसरा के तो पतो में झगड़ा होता कि नहीं चला हमारे दोनों कम से कम मिल के भाई सन हम सोचत नहीं हम ई नहीं की कहत अरे खराब बात बा लेकिन हम ई कहत नहीं भाई ससुर आ सास आ भसुर कुल खाई के बरन हड़िया डड़िया लेके जे जूठ काट करत हो तो निमन बात बा आ घरवा में लाइन ना रहल ह ना ते से जवन के खाता नहीं जा बोली मुंह आओ हाथ ले छुआ जाई हई भीनी बारू तो जाने तो जूठे हो गई मुंह मोड़ के खाइले ना खाई अब नहीं सुतार छोट बा अब नहीं खेल लिया तो मम्मी जी अब तो संग ही कहीं टेबल पर बैठ के खाता आदमी पहले का जमाना में टक्को साला रहे जी दीदी जी का गो हां काहे ना तो अपना माई के कह तो संग ही पतो ये के छिपा में खैती हैं तर माई खैती तब नहीं जानती खा ले हमार माई पतो के बैठा के लेके खा ले पनीर भात के चलत हुए कन्या लोग का अचार आम का अचार डाल देल बनी अपना मन के निकाल के चाटत आइया मैं ताला मार दी मैं ताला मम्मी जी हां मरबे करम काहे ना देख के जरी ना माने दीदी जी से हम ना बोली हम मर जाई लेकिन तबो दीदी जी से हमार नाता रिश्ता ना टूटी जन्नी ठीक है बा देखत नहीं नाता रिश्ता कितना ती रहे तू लोग के हम देखिए आई हो दादा ज्यादा जन उनको भड़के के काम है भड़कत रहियन हमनी के जब ठीक रहल जे ना तो कुछ ना कर पाई हम करिए का रउआ हमारे से ना बोल दीदी जी हमार तीनों तीर लोक लौकेला दुनिया में ओकरा बात कोई हमारे से बोलो ना बोलो हमरा मतलब ना रहेला कोनो बात नहीं है हमनी के ठीक रहे के बा बनावे के बा खाए के बा अइहन तक खइहन ई नहीं के कि नानू देहल जाई ना ना अब कुछ ना लगी ना ना ये ढेर और यारी खाई रवा तू बनाइल बनी पहले से जन्नी ना हो आ देखो ना बिगाइल चल तू बता ना समझाई ना कि खा दूध पी ल आ तनी गड़ी किसमिस तनी सुबह सुबह खइले चला त इतना के त खाए के नहीं के रहे दीदी हइयो का हम ही कर दे तनी कर हे दीदी जी
अनि मटरवा ले ली पसंद मटरवा जी खाली अरे ढेर हो गइल हो हाँ त ना कम बा अब ना रौरो न दीदी जी एक से एक बात बतियाई ना हाँ तना ढेर बा होतन दे बा हो ये देनी है खाए खाते वो तने में कहता नहीं कि ढेर हो गई तब का ढेर हो गइल ये सहत नहीं के सधावत नहीं ये करे के सधावत नहीं रहन जौन बा नु आदमी बदनामो हो जाई और वो खाइयो ना पाई जनी ना ना ऐसा बात नहीं के सुन खाली हल जाओ बूढ़ी के कैला से बोलला से कुछ नहीं के खा के चल के खाना ले जाके मड़इए पर दे देतनी है ठीक है ना तो उहु खाती खिसिया जाइ हैं तो कल धनिया पत्ता मंगा दे पराठा बनावे खातिर हाँ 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 हां अखिया दुखाता तुए हमें बुझाता न हो कि रतिया अखिया में कहीं कोही तो चल गई रहो वेला खूब धके मिस देनी है अब बहुत दुखाता तू एकदम बुझाते नहीं के का कोई क्या ना कोई ए कन्या बाड़ू हो हां जी चाची जी ओने कहां जाता नहीं है जी बैठल बनी अरे हम जाता नहीं तेरा घरवा में हो दादा कनी तो जे हो कब का भइलटे जी अरे अपना घर के ड्रामा कहे लगम नु तो तू पगला जेबू जानलू का जी कनी दुकर कुछ बनैले बाड़ू दबू खाए के भूख लागल सब्जी बनावले बनी हतनी दे तू तो खा लेते जान जेनु कनिया उ ड्रामा लगैले बैसन दुनो के दुनो दीदी जी बुच्ची जी कहले बैसन अपने में बहिन बहन बैसन हम देखल नहीं ठीक बा बहिन बहन बनाओ तो दोनों गोतनी ठीक बा लेकिन कम से कम सोचे के चाहे तो बड़ जेठ सास बिया बड़ जेठ ससुर बा तो कार के ओकनी खातिर रख दी खाना आगही कराही आगही तसली लेके बैठ उड़े सन आ झूठ कह के खाते सन अपने दोनों आ हंसते सन कर दी तो हां ही है तो नाती गलती नु बात बाटे जी आ ए हम लोग के मान ली कि दूगो बाजी त अथी पहले ही तू खइले रह तू सास ससुर के तनी दे करके खइले रह तू पियले रह तू ये तो मेन बतिया बा उ का सास के दिए सन ये बतिया बा कनी तो कहती त नहीं खिते तो छोटा की बोलती है नहीं खिते तो जाए ही मांग के टोला मोहल्ला में खाई हई आतना भइल तो बताओ तो हमर दिन पर गुला जुए नहीं चाची जी रवा कहम त रवा कहम के देखा ना पतइया कैसे से कहतिया ई बहुत गलती बात बाटे यो समझ जाई काम कहीं गलती बात के रहते हुए हम गांव घर में जाके मांगे खाई ना उहे बतिया नु तो हमने खरीदी तो ओकर बात अलग रही थे काम कहीं नकाग में खाली नु अपन मरद ले हम चार बानी कनिया ना तो दोनों के अलग हम कह देती आ देखती कितना भैया बहिनी बनल बस बताओ कौन काम झूठ खाई ना एक खिस्से में नहीं की खइले दादा जानिए अपना घर के गिला शिकायत कैसे आदमी कहला ना कहल जाला दूसरा कोइले लेकिन कहे के पड़ जाला उसे मजबूर हो जीबू तो न एकदम कहाला में नहीं खिसन इहो समझ कोई कहाला में नहीं क्या बेटी पतो अब बेटवा ना और कुछ बोलेलन जी ओहे ना ते भेड़ुआ वैसा रहतन त निके लागी त ऐसे नहीं मुकन के मजा रही त दाल भात भुजिया बना देले रही तो जाके ओने से लेके चले ना बस फूल तेके चलते बस फूल के सब्जी बनैले रहना ना हम ओकर सब्जी ना खाए हम ना निक ना लागेला ओकर सब्जी निक ना लगेला ना खा ले हमार हाथ के तब नु कह ओकर अचारो हम खइले बने हमरा उल्टी हो गरे हम ना खानी को ज्यादा हमरा के भुजिया भात द भुजिया भात द खा ले दाल भात भुजिया बा हाँ तो वे दे दिया दुकर खा ले तनी जान जे कने आदमी काम करे के बहु ना खाई तो रह जाई आय ऐसा ही दे दिन भर आदमी खेत बदारी में खेत ठेठावत दे खेत में आई कने के घर ही मंगुरई नि छटत ऐसन दोनों के दोनों ए दादा ओइसे खिसी कनी गलती करते जा जी कनेवन गलती करते जा ये बताएं कि सास ससुर तार पेटवा आफत भइल बड़न आफत ने बा बुढ़िया के बैठ के अब खा तो जा पिए तो जा अब बाल बच्चा कहां बड़न सजी पढ़े को रहल हसन आई हो दा ओकन के मर अपने ना मर दे के ओकन के गम्बा सुन ना ना अपने मर दे के ओकन के खिया के गम्बा आ ना बे मायके कला पुतवनी के ओकन के पुतवा ओकन के कुछ जानबो कला हमरा भी रहे दादी रे 5 रुपया लेबे करत दादी रे कुछो खाते जहर नियन चीज खाइम तो मुंह में छीने लसन काम कोई नात कर के मुंह न देखत नहीं कनिया आही दादा हमनी के बानी जा कि आगे लागो जब से हम खाई ना तब से अपन बाल बच्चा हां बना देलू हां बना दे खाई जाओ दुको हां लन के तनी देखा का कहते चाची बनैले बन जाई का घरवा का तो पनीर बनल हटुए बढ़िया बात बा लियल चाची दू पीस दोनों किया पतो हिया अपना ही ना खा ले जी
हां होका तो सुन ले बनी अपन नहीं। दोनों में बनेला बॉडी अरे बाप रे बाप तो सेवा पानी तो एक गोड़ दबाओ तो एगो टंगरी दबाओ तो हाँ वो तो जी देखा तनी आई दादा ए कने का चाची का खइले बनी का खइले बनी वे तो मांगे खातिर आई नहीं खाने वाला ना हो तो दू कबर तनी दाना बचिए खाए खातिर बड़ी जोर से भूख लागल बा तो दोनों पतो बैसन तो अपन यहीं से निकाल के खा लेते हियां तक ले मर दो का तो निकसन पूछे अरे वे नतिया निमर है कैसन होई तुहिने देख के बुरहु कइलू अच्छा आर तो कोई के मन के उ देखे लाही अबे भीतरवा मनवा जान अच्छा ये बताओ बबुआ अकेले अकेले जाके देखत रहे अच्छा ये बता तो ही तो सही कहत अकेले अकेले जाके देखिए तोरे घरवा हम आइल बनी आ तोरा मन में का चलता का नाम जानत नहीं बोल ठीक बा दुगो आदमी ले लिहल जाला कोनो चीज सामान कौन किने जालू तो कैसे कहलू हाँ तो चलिए फलाना तन देख लेल जे चलो हो कने देबू कि ना देबू जाई चलो खा ले दुना आदमी चली एक रौरो संग के तनी चलो। बबू जी चल खा ली नानू हमरो करेजा जुड़ा जाला एकदम आत्मा हमार तृप्त हो जाला तो दीदी जी ना खइले रही नानू त लागेला कि कुछ मेराइल बा ऐसा हमरा लागेला आ दीदी जी खा लेनी हमार मन शांत होल पुड़िया टरा टरा करत आई करे दा हमरा ओसे मतलब नहीं थे जेकरा खातिर बनैनी आता ना मन से पनीर हो वो खइला सुनो बात ओइ देले खत्म हो गई कोई खाता कि नहीं खाता ना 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 सही बात नहीं मतलब सही बात है अपन ढीढ़ भरे के चाहे मर्द तू पासे रहो आ चाहे कसहू रहो काहे राउत बाबा काहे नहीं के भरत कहाँ से भरी गोतनी जरे तार पटरी खाता है घरी गोतनी सब की तार बाड़ी हैं बाई ना रहिहन ना उहे नु बाई औरु के बा चल जा गोतनी के उजर रही है नैहर बढ़िया रही पूरा का कहतन जी मम्मी हाँ। तो जरते रही यार औरो लगनी जरे कहना जरी रे कहना जरी ई का मतलब है कि दोनों गोतनी पर में खाता है सब हम मर्द खलस के तनको ध्यान तो नहीं के नहीं कोई तू पूछते बारे कि खइबा कि ना खइबा ई बताई कि रवा हेने ओने घुमल चला तनी तरवा के पीछवा पीछवा हम चली तो मोबाइल हमर नहीं खे पीछे चली हमरा मोबाइल में पैसा नहीं खे नहीं खे ना ये तो बहने बैगो काहे जब बा? कुछ होला तो तब तोरा बहाने को आ जाला माने ई बहाना हाँ कइल तो का काई मैं बहाना था का है मैंने का हो मैं नहीं खा का दे यहाँ मान में कह दी फेंक दे बलुआ खिया पे जान जाई हो दिमाग खराब का धैले बिया एक बात सुन ली हमारा गोतिनी के बीच में जे आई त हम ओकरा के कोई के ना गुनम माने काम कोई नहीं जी कहता ना मर्दाना बाबा सन सास बाईसन की घर में सोचले सन की गोतिया ना या कला मत करसन एगो हमनी के मिल के बनी जा तरवा के और माई के एकदम बुझाता कि करेजा फाटा ये मिलल हई है हैं सास गोली भाड़ में आ सामान गोली भाड़ में अपने पेट भरत नु उहे बात बा देख खा ली जा का खा लीजा खाना में मैंने हम खाना खाए का के खाए के तरह से बिया कर बनी बोल ना कहीं लिया बता हाँ। जब हमारा से निमन से बोलबे ना करम त कैसे हम का खाना दे सुन ले पहले ई करा धरा बंद कर सा आ खाना बंद तो सब कोई मिल के खाना बनाओ आ पहले मातारी खाए तो सब तो हम खाई तब तनी खोए सा वो बनाई हन माने हमारा कम पिलुआइल बनी का हमने ना तो हनी के बनाओ सा पहले मातारी के खाए के पूछो सा तब हमारा का तब तनी सब खा सा कौन की खटिया कटावल बाटे खटिया कटावल बा हाँ। का है मैंने खटिया कटावल तबे का ओकरा भिरी ले खाना लेके देबू लो अभी तो हम ना कहनी हां तो का कहलू है अभी कर लो मनमानी बबुआ जी बानी जी आही दादा एथी कहानी ना भाषा बोलते यार दादा क्या हो अब लो कने आवा एथी चाची जी खाना मांगले रहनी है कहनी काढ़ न कने आवा तो तुरंत घर वास तनी काम बाटे खाना मांगले रहली ह हां हमरा घर नहीं के का खाना जी ए बचिया तहन लोग दोनों गोतनी से बची तब नु बेचारी खई हन अच्छा ई बात अब ढिढोरा पिटाए लागल बहरी ए बचिया देख कोनो होखी हम होखी चाहे तू होख आखिर जोने के पेटावा जरी ना बचिया त एगो से का हजारों गो से कहा जाई ठीक नु आहो तारा तो समझे के चाहत रहे कि जे एगो बूढ़ी एगो ससुर हैं दुए गुण रहन जा एक बात कह दी दीदी जी खाली बदनाम करावल जाता हमनी के दोनों गोतनी के जन्नी खाली बदनाम हमर मर्दो करता रहन हमर हाँ। सुइयो करता री हाँ। एने ओने चुगलाई करता चलता नहीं जा कि नहीं कि सन करत तोरा नहीं कि तो सन हम तोरा करत आंखी से देखनी सुननी है रे का देखनी का चुलई करता नहीं हम का देखनी का कहत सब जा का कहनी ह हैं? का कहनी ह जबान कम रहना तो लात जुदा कमी ना तोरा भी सामान के आगे हाँ तो भाई बती जा देखत नु भौजी आया से एक गलती बोलती है आ गुड़िया गुड़िया काट के चल जाय
लिया सन हो तुहे बताओ दोनों गोते मिल के खालता है सब अपने सास के पूछते नहीं किसो हमरा पूछते नहीं किसो न तो गलती बात हैं मैं घर में अगर घर कहे में नहीं बेचारी को तो हम कही का सख मकाइल बनी जी का बात हटुए ते बचिया हम का कही हमारा घर में अन या छै ते हमरा से दूसरा से हमरा मांगे में लाज लागत हटुए लेकिन का करी पेट का ना करा देवे भूखा हमारा गगर कि तारा से हमरा मुंह खुल गइल हटुए खाए मांगे खाती सुनो भौजी हमारा गगर जब मतारी बोललस तो हाथ झूठत हनी हम जान जी जा ताका तो हम कह देनी सारा कह देनी रुकी हम दीदी जी से कहत हनी कैसे हमर झोटा धले कैसे का तो झोटा अरे दीदी दीदी जी कहती है क्या हमेशा दीदी जी है बतिया दीदी जी है बतिया ए बेटा तोहरो के समझेगा चाहिए कि हमार मातारी जौन महीना 9 महीना कोख में रख के जनमा के पाल पोस के इतना बड़का कर देलस उ मातारी के नहीं खाओ कत मेहरानू कया गया 2-3 झाप मेहरानू के धरा देम कि बस चुपचाप सीधा हो जाई क्या करी हम तक एकदम चोरों के छिनारे में पड़ बनी हम हैं कैसे तक क्या करिए दादा पहिला के बाद में बिना सुतले कहीं के आदमी के राहत नहीं कोने ही के आधा घंटा आराम कर ले एकरा बाद में तो दीदी जी का हो गई रात में बताई तो हमरा का सुने के पड़ता उठ के पहले बैठी तो अरे तो का जाने का कोने ही तनी आराम कर ले ई बताई तार राता भर में हम मरद हमरा के मारे पीटे कहत हो ना आय एकर हतना मजाल हो के हमर गोतिनी के पीटी तनी पीट के दिखाओ तो हौ आई लली दीदी बहु मोटकी कहत या के गप देनी कि हमारा घर बुढ़िया तार खाना मांगले रहते रहते एकरा लागल नतिया के मरचा कि हमार माई मांग मांग के खातिया त कहता कि हमार माई जहां हमरा के एको शब्द बोल दी त तोर झोटा उठा के पटक देम हम बानी ना केहू तनी हाथ लगा के दिखाओ तब ये हम बतावत तनी जान जाई मैं हम जर काटनु ई भइल बिया बुढ़िया ई सब बुढ़िया भइल बिया हो एगो बाड़ी नु आग लगावन अपना घर के नहीं देखा दूसरा घर में आवत एक टुबुक दे अब उनका घर खाए मांगे गोई रहली ही त हाँ। नठ बेरा त ई बताई उनका में का गलती बा हम ही जाई उनका घरवा मांगे के दीदी हमरा के एगो रोटी दी त उ दे न दी हां ना बुढ़िया के नु गलती बा बाड़ी जा तड़िया के लगावती बिना खइले रहतड़ी एरे का पहिले खाइल देख ली हली त एकदम बुझाता कि कपार पर चढ़ गइली ही देखी ना कैसे मन तो कथा छोटा तक नवादी चीत ना तो करो उपाय बोले तहरा बोले के नहीं के तू चुपचाप रह जबले हम बानी ना तबले केहू के नहीं के पावर के हाथ लगा दी आई बोलत है आवश्यक ए बेरा आवस पहले फरी आवस ना हमारा ले हम कहनी कि जा तनी हम दीदी जी से कह हम त कहतवन कि जो देखतन तोर दीदी का करता है ते का करता है ढेर बोलबा करब एको कमो ना करब चुपचाप छोड़ के चल जीव नहीं हर आ चुपचाप रही हम कह के देखतनी कैसे तार देतनी इनको के इनकर माइयो के वो तो चाहता जी दीदी जी के हम भाग जाए कि रखनी राखो हाँ तो चाहता हमारा रहते ऐसा ने कुल होके दे नहीं, ना चाहता। तारा सुंदर हमर गोतिनी दिया दिन के ई बुझाता हम हमारा जीते ऐसा न होखी ना जी दीदी जी रौरे पता एगो आस बा उम्मीद बा हमरा जितना भाई बाप से नइखे उम्मीद नु उतना हमर रौरा से बा हम जनी एगो आसमान जान लेले बानी कि छोट बहिन बाड़ू यही के चलते कि कुछ हां त रौवा छोट बहन जान ले बन त हमहू आसमान जान लेले बानी कि एगो हमर बड़ बहन बाड़ी जनी कतनो कुछ कुरकाट कर लेस लोग लेकिन हमारा में फूट मत ना हो अजी तो एक और बुढ़िया के बारे में का ख्याल करते ओकरा का करे के चाहिए हम त कहम कि चली पहले ओकर झोटा का बारल जे दोनों आदमी मिल के चली हाँ तो जब वैसे करी हन त जास उनी रहस खास खियावस दूसर को हमने के का करी हाँ। के जरूरत बुता तड़ी बहरी होने बगे दे देबे के बा का करे के बा जब ना मन बुते है न कर बुझा आ देख लिए के आवत हुए का बिया आ का जाने केने गोइल हुई हन बिसमा धल रहत ऐसन देख देख के हमनी के बिसमा धल रहत ऐसन तू कोइल का कहां ले सास सब तो सब जी उनकरो कान भर देले बा ई बताई हमार मर्द हमरा के कबू मारे के ना कहले रहन अब हमरा के थप्पड़ उठावत रहन हां दा वो जैसे ही बोलले बाने वैसे ही अब बोले के परी तब ये सुधरिया आवे दा दीदी जी और नतियो भतीजवा करब हमरा उमे नहीं खेत थी हां त कामन चीज जब तहरा के गुण में ना करी त कामन चीज गुण जब बहिनिया के हमरा दुख दिए त हम गुणम हो और बहिनिया के कोई बोल दी दीदी जी और करेजा कैसे मानी के बना बोलम बताई ना बे ना कहनी के हउ एक अग लगावनो जनी आई रहली ना त वही घरी पूछले रहती हम दीदी जी हम ना चिल्ले निरवा सुत्ता रहन त हम ना सुतने के नींद में हम विघ्न डालनी जनी यही से हम चुपचाप लगा गईनी हां ना त उनको के खाए भर देले रहती आई हो तोहरो एक जना बाड़ा नहीं इनको के देले रहती चली देखल जे बुढ़िया का कर दिया आई को करे से फरियावल जवाई चला हो जाई है थिया क दही लई है ना देखई जले कहां खुरपिया रख देनी ई तो बुझाते न के खुरपिया केने रखा गुला यही पे खीस बरेले दम हमर तन के बुझाइबे न कला करी त का करी
कनी तो जाके पडुकी थी क के आ ले आइम ना तना तो ठीक हो जाई घसिया ना तो बुढ़ाऊ के नहनु रखल भैया ना आय जाई हे कर ली थी क देब गोबर तो हटा है के बा एगो ना काम करब तो होई केहू करे वाला नहीं के घर में खाली नो ई बौगे नो तो खाली बना ली अपने भछली उहे ठीक बा उहे ढेर बा बाकी और कोई के कोनो मतलब नहीं के तो बुढ़िया खाई के ना खाई आ करी के ना करी माने हम का चाहतनी का चाहता रू मार दिला तवा से मार दी अरे रुक रे तनी प्यार से बतियाऊ प्यार ले मार समझिए दी। तो समझबे करी है ना तो बढ़िया उपायो बा समझावे खातिर कवना गलो सोबत के घरे अपन दामाद के घरे मांगे खातिर खाना कवना दामाद के घरवा गई रहलू अरे तो तोनी के ना देबो से तो मांगलो खैले दुलम का हो जाई हमार बोल ना देबे के त ना कहाइल ह कहाइल ह ई कि खा ले तनी त दियाई तो टमकल का है तोनी लोग झूठ का तोनी के जामल का नहीं तो झूठ का खेबू सन हमरा के बोला सन आही तोनी के हो। जामल नहीं है लात ले मारतिया ढेर का तोर जबान चलत ढेर तोर भातर कमा के खियावत तोरा के चुप रही हमरा से मत बोले का है लात ले मरबे ओकर भातारे के त बस में मार, जवने कहत तनी तवने मार, दीदी हमर गोड़ मार, ले ली मार हमरा के मार दे आई सब तनी ढकेला तनी एगो त वैसे ही ओकर देही में कुछ जान नहीं हां तोहरो जे देहिए में जाने के तो भालू ले फुकवा ले जाना जाई हां देखत नहीं के खैला के मारे के मोटाइल बा देखी खैला के मारे हमर देहिए ओइसन त कहत नहीं खाई हत ना खाई आ तोनी के देहिए में त खा के सुकुटाए के बुगे त का होई अब बोलिए नहीं खे निकलत हो ओ निया ले सोच के रहल तो जोश खबर रहला हमार दीदी जी जब हमरा कहन तब ने करब इशारा कइली हाँ। चुप रह के त चुप बानी अब ये कहन के देह पर चढ़ माने हम चढ़ जाई देखी अगर कब हो देही पे चढ़े के? इज्जत से रहल चाहतनी त चुपचाप रही ओड़िए पड़ोसी घरे जा जाके वही तरी खाई त कह दी ना खाई मुनावा घरे जाता मुनावा घरे मुनावा बन के खियाई या जियाई अब का है मुनाब देती है तो मुनाब घरे ना जाइब आज में खाना बनावल बंद खाना बनावल बंद हमनी के बनाम जे खान जा अच्छा तू है मालकिन हो गल बड़ू तोहनी लोग का रसत बसत ढेर तेने का मतलब बेटा के अपन बेटा के बस में कइले भाई करे पतोहिया कर देख छोटा वाला सार दे मभी अच्छा तो बुलाते बनी चुप रह रे, ठीक करो रुको बुलाओ अरे टिकरा कहां बैस रे रुको सन बुलाओ तने हेले सुनता देखा तनी भाला ये त मारी है देखत है ना आई क्या करते सर हमरा के झोटा पकड़ के मरिया सन ना सुधर रे क्या करी मार न तो आज हमर खून खौलल बा तोरे काम मार मार ना तो हेनिया निकल हेनिया का मारतनी ए भौजी, का देखा। बोलतनी का घर मातनी का एको के रखले बड़ का मार हाथ भाई धर तड़ू रखले हो बड़ू गलते सोच के त हम अरे तू रात रव का अपन देवरा पर अरे हमने के मार दो अभी कबार लगा ये तो चाहती है को नतीजा छोड़म जना भौजी, एगो हाँ। बहिन सुन ना। का काला हाथ पकड़ के बानो हाँ। जाके भैया के पकड़ी हो हमरा से तो ताम हिम्मत लगाओ तो हम छू के देखाई, छू के देखाई। कि हमार मेहनत हुई है भाई बाटे उनकर बहिन आनी उनकर हक बा मार दे अब हमरा रहते मार दे ओकरा के तनी मारी त देखले ना एक बटल देखला न तू दम साथ में आर माऊ बड़ा लेके दूसरा घरवा जाती मांगे खातिर आप लुरो निकल देखत कि सास से पूछते नहीं अपन चा फैला बताओ लोग अरे कहाँ आइला कि भूख लागल बा खा ले तनी जा। ना मुनावा इनकर मेहर भइल बिया के हाँ उहे कान भर ले हिय त ओरिया से उठकल आइनी ही ना मुनाब सुन ली न तो धरी मंगे पे के बड़ा कुल नोच के ध दी बुझाइल ना का ना बड़का मुनावा के भइल बा जांगर हाँ। मार दिया के ना हमारा हाथ में जा अभी ला बोलो। ओकरा का बोलिए ना निकली जाला बोलैले आवेला मर्दों के उनके बोलैले आवेला दो चार गो लटियो ले आवेला चहक जा चहक जा अरे कम बोली तू कम बोलो बुझाइल नु अरे बाप हट फटता खाने के पचक और दे आई ठा दे तू अच्छा भाजी छोड़ा एकदम खाना वाना कुछ न दी तू छोड़ा उहे चाहती है उहे चाहती है अभी एक केस कर दई ना तब मैं जानी लोग अरे केस तू ही देखले बा थाना केस करबू जाना करे बा कितना पढ़े लिखल हो जा जाके हमर हाथ में धइले बा नती मरत मुंह धरबो अरे मर तू अरे वो केस लागेला रे तू चुपचाप रह तू का जानी मार एले मार कपड़ा फाट जा मार आवा ना कपले बर्दाश्त कली बनी छोड़ रे लंगा के संग लंगा लगा मार हम हाथ ना बजा हाथ ना मार एक धरे बनी अरे बुढ़िया के धर आगे तो भाई का ना बरिया रे आई हो मैं हाथ बुढ़िया के ए धर भाजी कुड़िया हाथ सुना रे छोड़ दे मारो सन छोड़ दे जाए नती उतारा रात है भाई हाइट देलास हट दे अब दिखाओ कहां अरे देख हमारे बगल में था नती तोर
तारे चलते ना देऊ जतरा तोरा पक्ष रहत हमारा पूजा तो है जा सलरा समारा सकट सोनी के